भोजपुरिया नंबर भोजपुरिया नंबर। दिल में काहे शोर हो रहल बा, दिल में काहे शोर हो रहल बा, बिन राउर दिल बोर हो रहल बा। कहीं ऐसन त ना भुला गईनी रउआ हमके, काहे के दूर रहला से दिल के रिश्ता कमजोर हो रहल बा, कमजोर हो रहल बा। चल तनी जा संगतिया रवा लोगन के टेलीविजन स्क्रीन पर आ गइल बानी जा कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 लेके राउर संगतिया हई जा। और रवा तो जानते बानी जा कि सप्ताह के 3 दिन कार्यक्रम लेके रवा लोगन के बीच रहीला। और हमनी के साजन भाई भी कंप्यूटर पर बैठ गइल बारन जा कि रवा लोगन के बीच कुछ गीत संगीत होखी जा। तो काहे ना दोस्त, इससे पहले कहे के चाहतानी कि रवा लोगन हमनी के संगे जुड़ सकतानी जा, बातचीत भी होखी हमनी के बीच के नंबर तो रवा लोगन के स्क्रीन पर भी बात 0140 530 602 डायल करत रही जा और बातचीत के सिलसिला जारी रही जा दोस्त। लेकिन सबसे पहले एगो गाना हमनी के बीच होखी जा। उसे दोस्त आज त धूप उग गइल रहे जा ना। चली भाई तारा लोगन आज हमरा पता बा कि रवा लोगन एकदम फ्रेश होके जा दोस्त। और काहे ना हमनी के बीच ऐसने एगो गाना बा भाई जवन देखी जा आजकल कितना बेचैन करेला हर जने के, जानत तनी। फैशन त फैशन बा, बाकी ये गाना में जशन भी बा, ऐसन टशन बा भाई पूछी मत, दिखावल जाई जाए से पहले फोन लाइन पर कोनो मित्र आ गइल बा। चलो तनी फोन लाइन की तरफ। हेलो हेलो हेलो। नमस्कार जी। जी नमस्कार। अपन शुभ नाम बता दी। हम रागिनी जी। अच्छा रागिनी जी, कहवा से हई रागिनी जी? लगमा से। अच्छा, का हाल चाल बा रागिनी जी? ठीक बा। ठीक बा। अच्छा रागिनी जी बताई, आज तो धूप उगल है कि ना लगमा में? उगल बा। उगल बा। अच्छा, लेकिन 12 बजे के बाद उगल है ना? जी। अच्छा चली, बड़ा बढ़िया। अच्छा रागिनी जी कुछ कहे के बा, कुछ कहे के चाहेम कि ना? कुछ हो, हाँ चुटकुला हो खिस, चाहे शायरी हो खस, चाहे गाना हो, कुछ भी कहे के बा या दोस्त के याद करे के बा? जी। कहाँ से मैं वो शायरी सुन के यहाँ बता दिए वो शायरी। अच्छा हम सुना दी। जी। चली रहुआ तो हमरे पर भी कह दी नीचा। चली कौनो बात नहीं कि हम कहतनी जा एगो सुंदर सन शायरी जरूर कहे जा। और कहल चाहतनी कि बेचैन दिल के कबो करार ना मिलेला, बेचैन दिल के कबो करार ना मिलेला, दूर रहला से प्यार बेशुमार ना होखेला, हर मोड़ हर लम्हा बस याद सतावेला केहू के, काहे के दिल के इंतजार असही ना मिटेला, असही कहला से ना मिटेला। हनु रागिनी जी बताई जौन गाना उसे हमनी के बीच राखल जाई जा, किनका के रउआ याद करे के चाहे गीत संगीत के माध्यम से। पहले अपन दोस्त एगो ही गुस्ते अच्छा थे कराते पछना के ते कुछ मम्मी पापा अच्छा और जाते संपूर्ण साथी तेरा सबके। चली कार्यक्रम में ओइनी जा, बहुत बहुत धन्यवाद दिया रागिनी जी रहे जा लगमा नगराइन से। दोस्त रवा लोगन के बीच भी बानी जा, बातचीत होखी हमनी के बीच। चले जा लेके सबसे पहले गाना के तरफ। देखी जा भाई ये गाना में ए भाई आजकल तो लागता अब गइल नथी टिकिया के जमाना, लेकिन फिर भी ई जवन गाना बाना देखी कितना बेचैन के लिए बा खेसारी भाई के गाना में। फिलहाल दोस्त फोन लाइन पर कोनो मित्र फिर से हाजिर बा, चलो तनी लेके फोन लाइन की तरफ। हेलो हेलो हेलो। नमस्कार जी। नमस्कार। अच्छा कहवा से हई, शुभ नाम का बड़ा? और हमार नाम लक्ष्मी चौधरी बा। अच्छा लक्ष्मी चौधरी जी, कहवा से हई रहुआ? कटैया चौरी से। अच्छा पहले टीवी के वॉल्यूम कम कर ली, ठीक बा? अच्छा जल्दी जल्दी कह दी कम करे खातिर ना। अच्छा ये बताई लक्ष्मी जी का सब हो रहल बा? कुछ ना, आपका समझ के। अच्छा मतलब बैठल बानी ना। हमार समाचार तो एकदम चकाचक बा, देखते बानी जा कितना चमकता ना। चलिए बताई हमनी के बीच लक्ष्मी जी कुछ कहे के चाहेम, आकि रउआ फिर हमरे पर ना पड़ेम जी, हमरा ना आवेला, ठीक बा? रउआ कह हम नहीं कहतु कब ना कहे, मतलब रउआ हमसे ही कहवाए, बुझ गई नी जा। अच्छा एगो बात बताई, अभी जो गाना हमनी के बीच होई जा आजकल, एगो बात पूछी हम लक्ष्मी जी रउआ से क्या? अच्छा एगो बात बताई, अगर केहू नाक के नथिया पहनेला तो ए पर भी सवाल उठेला समाज में, ना उठेला ना? चलिए लक्ष्मी जी हमनी के कंफ्यूज हो गई नीचा। बाकी दोस्त चलत है नीचा जवन गाना हमनी के बीच बा, देखत है नीचा खेसारी जी का ए गाना में कह रहल बा। अच्छा पवन जी कुछ कहे के चाहता। हाँ चली भाई लेके चलत तनी लॉलीपॉप एल्बम से लियल गई सुंदर सन गीत संगीत बा, गाना के संगे संगे आ रहल बानी जा रउआ लोगन के बीच कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 लेके। रोएला
केहू खुशिया के चाह में रोएला, केहू गम के पनाह में रोएला। अजीब सिलसिला है जिंदगी के दोस्त, अजीब सिलसिला है जिंदगी के दोस्त। प्यार करके केहू प्यार के पनाह में रोएला, केहू प्यार के इंतजार में रोएला। चले तनी जा दोस्त, रहो लोगन के बीच फिर से आ गई नीजा कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 लेके रहो लोगन के टेलीविजन पर। कार्यक्रम के सिलसिला जारी रही जा। फोन लाइन खातिर हमनी के जो नंबर बा 01445300602 बातचीत के सिलसिला जारी रही जा। सबसे पहले कहे के चाहते तनी कार्यक्रम में रहो लोगन के संगे बातचीत भी होखी जा से शायरी तो रहेला दोस्त, काहे कि तो बैकग्राउंड में रहेला ना। वैसे दोस्त चलत तनी जा सबसे पहले कहे खातिर कि फिर से कौनो मित्र फोन लाइन पर आई जा। ऐसे पहले कहे के चाहे हम दोस्त कि बातचीत के सिलसिला में यदि कुछ कहे के विचार बा तो हमारा तरफ से भाई पूरा छूट बा। रउआ कही जा, शेरो शायरी होखस, चाहे चुटकुला होखस, चाहे कौनो संगतिया के याद करे के बा। बाकी दोस्त कुछ तो जरूर बनेला न फर्ज। चलो तनी जा दोस्त है फिलहाल फोन लाइन पर कौनो मित्र बा। हेलो, चलिए आइल संगतिया चल गई बाड़न जा। उसे हमनी के साजन भाई इशारा करता कि फिर से कौनो मित्र आ गई बाड़न फोन लाइन पर। चले से पहले कहे के चाहतनी दोस्त कि मुश्किल आसान ना होला, मुश्किल आसान ना होला, कांट पर चलल आसान ना होला। दिल के दरिया तो असही बहेला दोस्त, बाकी दिल के भंवर में केहू के पहचान ना होला, केहू के तस्वीर इतना आसानी से ना होला। चले तनी जा दोस्त फिर से फोन लाइन के तरफ जवन मित्र हमनी के बीच बाड़न फोन लाइन पर। हेलो, अच्छा देखी भाई आइल संगतिया फिर से कहता टाटा करके चल गई बाड़न। कौनो बात नहीं कि घाटा ना लागी जा दोस्त, काहे कि फिर से कौनो मित्र बा फोन लाइन पर। हेलो हेलो हेलो, नमस्कार जी। नमस्कार। अच्छा राउर शुभ नाम का बा? जीत यादव। का कहनी ह? जीत यादव। अच्छा जीत यादव। भाई पूरा नाम जीत बा का? जी। अच्छा एगो बात बताई, हार काहे नहीं खे, खाली जीते बा, पता ना काहे भाई ऐसन काहे? हार तो लड़की लोग पहनेला ना। अच्छा मतलब हार पहिरेला ना, आ जीत का होला भाई? जीत मतलब तो कुछ जीत जशन होला ना, जशन होला, टसन होला भाई, एकदम खुशी खुशी ना। चली बड़ा बढ़िया कहनी जाता। अब राउर नाम जीत बा ना। चलिए ये बताई जीत जी कौना जगह से हई रहुआ? मोटरसाइकिल पर से। अच्छा मोटरसाइकिल पर बानी, मतलब कहाँ से कहनी है? मोटरसाइकिल पर ना पूछनी है ये भाई, कहाँ से हई रहुआ? जिला के नाम बता दीजिए, घर के नाम बता दीजिए। ऐसा मत सोचे कि हम कुछ कहें साजन भाई के नियन काल हुए जौन कहले रहनी जा। ठीक बा? ठीक बा। अच्छा बताई कौना जगह से बात करे चाहता? का दोस्त बात करे के चाहता? हेलो हेलो नमस्कार जी। नमस्कार जी। अच्छा राउर शुभ नाम का बा? लाल बाबू यादव। अच्छा यादव जी कहाँ से हई रहुआ? यही जनकपुर 0 माइल बा। अच्छा 0 माइल से बनी जा। अच्छा ये बताई हालचाल कैसन बा? एकदम ठीक बा। अच्छा एगो बात पूछी रहुआ से। जी पूछी ना। राउर जीत भाई जवन बाड़े राउर संगतिया आज स्नान कैलस? ए भोरे भोरे वो स्नान करे, भोरे भोरे। अच्छा वो भोरे भोरे कर लेलस, लेकिन रउआ ना कैनी है? हम ना कर लिए ना भाई सही कहनी रउआ, काहे कि राउर आवाजे से लागत कि रउआ के सर्दी होखे के चांस बा, लेकिन होखस ना, आई हमर विश्वास बा। बताइए अभी जौन गाना हमनी के बीच होखी जा बाजल रहे जौन पवन जी जौन सानिया जी के बारे में कहत रहे, एक गाना ना सुना दे हमरा। कौन गाना बा? कहू ना, कह दिया। नथुनिया जान मारेला। अच्छा अब ये मारले रहे जान जी, अब परान लिही का। चली जवन भी होखी जा बजावल जाई। बताई किनका के याद करे के बा? सबसे पहले कि हमरा के कर याद करू, गर्लफ्रेंड के याद। अच्छा ना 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 भाई, सबसे ज्यादा उनका याद मत करी जा, ना तो सबसे ज्यादा उनके रहुआ इग्नोर करे जा। ठीक बा? वो सुन रहे त कह दे कि लाल बाबू याद करे वाली। अच्छा अच्छा लाल बाबू जी याद कइले बा ना। चली हमरा तरफ से कहते नहीं जा कि रउआ के याद करता। ठीक बा कह दीनी। अच्छा ये बताइए और केहू के याद करे के बा? और कही के बा भाई जी ओकरे याद करत नहीं। अच्छा याद करो और रउआ नाम से जाने वालन संपूर्ण संघाती के। ठीक बा? चलिए कार्यक्रम में इन्हीं दिल से धन्यवाद दी। कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 के सिलसिला जारी रही। संगतिया आ रहल बनी रहो लोगन के टेलीविजन स्क्रीन पर फिर से गीत संगीत के बाद। भोजपुरिया नंबर, भोजपुरिया नंबर, भोजपुरिया
के जैसन मोती पूरा समंदर में नहा, ओह के जैसन मोती पूरा समंदर में नहा, वो चीज मांगीला जवन मुकद्दर में नहा। ऐ खुदा वो चीज मांगीला जवन मुकद्दर में नहा, मिले वालन जे बाऊ त मिलके ही रही, बस वो साथ चाही जे संघाती हमसे जुदा बा, वो साथ चाही जवन संघाती हमसे जुदा बा। चल तनी जा दोस्त रहो लोगन के बीच बातचीत के सिलसिला जारी बा। फिर से कौनो मित्र बा हमनी के बीच। हेलो, चलिए आइल संगतिया फिर से जा चुकल बाड़न जा। बाकी वैसे हमार साजन भाई आज पता न काहे खिसियाता, कहता लगत आज हमार दिन के शुरुआत अच्छा रहे जाए, लेकिन अब वही काहे गड़बड़ा था जी। चलिए कौनो बात नहीं के भाई, सबके कुशल रहेला, आज भी कुशल रही जा। वैसे हमार साजन भाई मुस्कुराए लागल बा। फिलहाल चलो तनी जा दोस्त फोन लाइन पर कौनो मित्र फिर से आ गइल बाड़न जा। फोन लाइन के तरफ चले से पहले कहे के चाहतनी हमनी के बीच के नंबर 014530602 बा, और जितना भी दोस्त बानी जा हमनी के बीच बातचीत के सिलसिला जारी राखेब जा। और वैसे दोस्त ये बतावे के चाहतनी कि कार्यक्रम रउआ लोगन के बीच सप्ताह के 3 दिन आवेला, जवन मंगल बुध और बृहस्पति के रहीला रउआ लोगन के बीच, और फिर हमनी के बीच दूरी होला भाई, फिर अगला मंगल के इंतजार होखेला ना, आवे बोलन मंगल के। वैसे दोस्त आज बानी रउआ लोगन के बीच बातचीत होखी जा। चलतनी फोन लाइन के तरफ। हेलो हेलो हेलो, हाय देखी, हेलो हेलो, अच्छा बाबुआ रोवता भाई। हेलो, अच्छा हेलो, हाय देखी का जमाना आ गइल बा भाई, लागता महंगाई बढ़ गइल बा। अब तक का कहीं भाई, महंगाई बढ़ला के असर हो गइल बा। ऐसे बबुआ रोवता, कौनो बात नहीं खे दोस्त कि हमनी के बीच असही रहेला सिलसिला। फिलहाल बातचीत के सिलसिला बा, जौन नंबर रवा लोगन के बीच रखले बानी जा, और कहे के चाहतनी दोस्त रवा लोगन के बीच ही रहे। फिर से फोन लाइन के इशारा बा। हेलो हेलो हेलो, नमस्कार, राउर शुभ नाम का बा? अहाँ के नाम की भेल? हेलो, अच्छा लगता बबुआ नाम ना बताई, अब टॉफी लावे के पड़ी भाई तबे बताई जा। कौनो बात नहीं खे, फिलहाल हमनी के बीच सिलसिला बातचीत के जारी बा। फिलहाल चलत नहीं जा दोस्त, फिर से एगो सुंदर संगीत होखी जा हमनी के बीच। पर कौन गाना होखी जा इ रउआ लोगन हमनी के बीच देख के बताएब जा कैसन गाना बा, और जुड़त रही जा हमनी के संगे रही जा दोस्तान। और हमनी के जवन नंबर बा 014530602, और रउआ लोगन के अपन टेलीविजन पर रहेब जा दोस्त। राउर संगतिया संगम बानी जा। फिलहाल कौनो मित्र फिर से हाजिर बा। हेलो, चलिए आइल संगतिया चल गइल बाड़न। साजन भाई के इशारा बा कि हमारे एगो मन पसंद गीत संगीत काहे ना हो खस। चलत नहीं जा दोस्त गीत संगीत के तरफ, बस देखत रही जा कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1। भोजपुरिया नंबर 1 लेके राउर संगतिया बानी जा। और दोस्त काहे ना हमनी के बीच जौन गाना बाजल रहे जा, बड़ा बढ़िया रहे जा, पवन जी के आवाज़ में रहे जा। बाकी दोस्त फोन लाइन पर फिर से कौनो मित्र बा, चलत नहीं जा दोस्त फोन लाइन के तरफ। और चले से पहले कहे के चाहे हम दोस्त कि हमनी के बीच बातचीत के जौन सिलसिला बा कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 के, वो रही जा दोस्त। फिलहाल फोन लाइन पर कौनो मित्र बा। हेलो हेलो, चली संगतिया हमनी के बीच लागता कहीं चल गइल बार संगतिया, कौनो बात नहीं है दोस्त। और रउआ लोगन के बीच बानी जा दोस्त कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1। अब सप्ताह के 3 दिन रहीला रउआ लोगन के टेलीविजन पर, जानते बानी जा दोस्त। और जितना भी दोस्त हमनी के संगे जुड़ेला जा संपूर्ण संगतिया के बीच भाई, गीत संगीत ओहे बाजेला, ओहे रउआ के सुनावत नहीं जा। जवन गाना हमनी के संपूर्ण संगतिया एक साथ बैठ के देख सकीला जा दोस्त, सुन सकीला, इतना हमनी के बीच रहेला जा। और साजन भाई के यही हमनी के चाहत रहेला कि साजन भाई जौन भी गाना राखी जा और वो लोगन के अच्छा लगी जा। फिलहाल फोन लाइन पर कौनो मित्र बा, चलत तनी फोन लाइन के तरफ। हेलो हेलो, जी नमस्ते। नमस्ते, अपन शुभ नाम बता दी। चलिए रउआ नाम बता दी अपन फिर से। चलिए रउआ नमस्ते करके चल गई नीचा। अच्छा कौनो बात नहीं खे, रउआ हमरा के कम से कम कार्यक्रम में जोड़ के साथ त देनी जा। बाकी दोस्त फिर से कौनो मित्र हमनी के बीच प्रयास कैले बड़न जा, फोन लाइन पर बा। हेलो
चली लगता दूसर प्रयास भी फेल हो गई भाई। चलिए अब तीसर प्रयास हमनी के कौन संगतिया कैले बा बताएब जा दोस्त। इससे पहले कहे के चाहता नहीं कि रउआ लोगन भी जुड़ सकता नहीं जा, और टेलीविजन के नीचे स्क्रीन पर नंबर भी लिखल बा, रउआ लोगन हमनी के बीच के नंबर डायल करी और बातचीत के सिलसिला जारी रखी जा। चलत नहीं फिर से फोन लाइन की तरफ। हेलो हाँ नमस्कार जी, हाँ नमस्कार। आपन शुभ नाम बता दी। मेरा नाम निकेश है। अच्छा निकेश बा, कहवा से है निकेश जी? हेलो हाँ कहवा से हई रउआ, कौना जगह से हई? बलिनिया वार्ड नंबर 2 से है। अच्छा अच्छा बनिनिया से हई। ई बताई पहले कि कार्यक्रम कैसन लागेला? बहुत अच्छा लागिला। बहुत अच्छा लागेला। अच्छा ई बताई रउआ का करीला? हाँ पढ़िला। पढ़िला। अच्छा ई बताई पढ़ाई एकदम बढ़िया से चलता ना? एकदम बढ़िया से एकदम बढ़िया से चलेला। अच्छा कंपटीशन में संघाती से अगाड़ी बानी न रउआ? का संपूर्ण संघतिया जवन बाड़ा और बैच के ओसे आगे बानी कि पीछे बानी जी? उसे आगे बानी। अच्छा भाई तब तो फर्स्ट बनी रहुआ ना। चलिए अभी वैसे हमनी के भी जवन गाना बजावल जाई जा रहुआ के याद करे के चाहे कुछ कहे के बाद शेरो शायरी चुटकुला या दोस्त के बारे में कुछ कहे के बा ना। अच्छा तो बताई का कहनी है? तोरा से रिक्वेस्ट बाकी हाँ। एक गाना बजा दा। कौन गाना बजा दी? निरहुआ सकल रहे। अच्छा अच्छा हाँ भाई आजकल अमरपाली जी के बड़ा चर्चा रहेला। चल तनी जा दोस्त गीत संगीत के तरफ बताई और केहू के याद करे के बा। चली कार्यक्रम में इन्हीं है खातिर दिल से धन्यवाद दिहब जा। और साजन भाई भी हमनी के बीच मुस्कुरा रहल बड़न जा कि मित्र जवन आइल रहे जा, जवन भाई रहे जा हमनी के बीच, कहत रहे कि निरहुआ है भाई ऐसे तो हिट भइल बा, अब तरवा जानते बानी जा। फिलहाल दोस्त हमनी के बीच के जवन बातचीत के सिलसिला जारी करे खातिर जवन नंबर बा 04145300602 बा। फिलहाल फिर से फोन लाइन पर कोनो मित्र रही जा। ऐसे पहले कहे के चाहता नहीं दोस्त, सप्ताह के 3 दिन कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 लेके राउर संगतिया रहो लोगन के टेलीविजन पर रहीला। और आज हमनी के बातचीत होखी जा फिर मंगलवार की हमनी जा आइब जा रहो लोगन के बीच। तक काहे ना ढेर सारा बतिया होखी जा, एगो चुटकुला भी होखी जवन रहो लोगन के बीच। ब्रेक के बाद होखी जा दोस्त, अब ही तो गाना होखी हमनी के बीच, ठीक बा। चलो तनी जा दोस्त एक बार फिर से फोन लाइन पर जवन मित्र आ चुकल बड़न जा। हेलो हेलो चली लागत हमनी के संगति हमनी बीच आयल रह जा बाकी चल गइल बा, कौनो बात नहीं खे दोस्त। अब चलो तनी जा लेके सुंदर संगीत संगीत के तरफ जवन गाना के बोल हमनी के बीच बा। ऐसे पहले फोन लाइन के इशारा हो गइल बा, देखी साजन भाई का कहता। हेलो चली इशारा कैला साजन भाई की कौनो मित्र बाबा के आके चल गइल। हेलो जी नमस्ते। नमस्ते, अपन शुभ नाम बता दी। जी चंदा। चंदा जी हई हमार साजन भाई। अब ये कहत रहे कि जा ये चंदा कहत रहे, लेकिन रवत आ गई नीची। चंदा जी बताई का हाल चाल बा? एकदम अच्छा बा। अच्छा बा, चलिए हमार भी बड़ा अच्छा बा। हमारा हाल चाल तो रवा देखते बानी जी हनु। अच्छा चंदा जी बताई कुछ कहे के बा, कुछ कहे चाहते नहीं? ना हमरा एगो अपना पसंद के गाना सुने के बा। अपन पसंद के? जी। अच्छा हमार पसंद ना सुने ना आज हमरा पसंद। अगर साजन भाई के पसंद होखी तब? और साजन भाई बजा दी हमर पसंद के गाना। हमार साजन भाई बजाई तो ठीक लगी ना? हाँ। ना हमर पसंद से बजाई। अच्छा मतलब राउर पसंद हो कि तबे अच्छा लगी ना? हाँ। चली अब हमारे साजन भाई का गाना के बोल का बा? तोरा अखिया के काजल हमर जान ले गई। अच्छा अच्छा तोहरा अखिया के काजल हमार जान ले गई ना? हाँ यही। अच्छा तबे कहतनी आजकल हॉस्पिटल इतना काहे भर्ती रहेला। अच्छा पता चलल रहुआ से। चली चंदा जी बताई रहुआ के याद करे के चाहतनी? अरे रवा के? अच्छा और टेक्नीशियन में नाम साजन जी बा, हाँ दिलीप जी बा, सब जने बा के नाम छोड़ी जी। पूरा ऑल यूनिट के। अच्छा तो चली कार्यक्रम में इन्हीं है खातिर दिल से धन्यवाद दिहब जा। और चलत तनी जा दोस्त सुंदर संगीत संगीत के तरफ। आज जवन गाना के बोल कहले बा ना, उ गाना बाजी तनिक देर लागी जा, लेकिन उससे पहले देखी साजन भाई कवन गाना रखले बा, सुनावत तनी जा और दिखावत तनी जा दोस्त। देखत रही और बस हमनी के संगे रही जा। कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 रवा लोगन के टेलीविजन पर लेके आवत तनी जा, रहबे करेब जा। फिलहाल गीत संगीत के साथ साथ होई व्यावसायिक ब्रेक के वक्त बा। ब्रेक के बाद आवत तनी रवा लोगन के टेलीविजन स्क्रीन पर कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 लेके। हमरा का मालूम
लोगन के बीच कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 लेके राउर संगतिया फिर से आ गइल बानी जा। और जवन गाना हमनी के बीच बाजल रहे जा ओसे चंदा जी मायूस होखल हो कि उनकर गाना वही लेना आइल ह, लेकिन साजन भाई इशारा करता आई जा, आई सबर राखी जा। फिलहाल चलत तनी फिर से फोन लाइन पर कौनो मित्र बा। हेलो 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 नमस्कार जी, नमस्कार। आपन शुभ नाम बता दी। अभिषेक यादव। अच्छा अभिषेक जी बानी, कौना जगह से? कवड़हल से। अच्छा कबड़ हॉल से। बताई कैसन बा हाल चाल राउर? सब ठीक बा। ठीक बा। अच्छा का सब करत तनी रउआ? कते कहला? का करत तनी काई पूछनी हां? पढ़त आनी। अच्छा पढ़त तनी, हमरा लागल कि रउआ काम काज में बानी जा। अच्छा एगो बात बताई अभिषेक जी, जवन गाना हमनी के बीच राखल जाई जा हाँ। ई बाजल रहे गाना कैसन लागल रहे? ठीक है लागल। ठीक लागल। अच्छा एगो गाना रहे जा कि सानिया मिर्जा कटनथुनिया जान मारेला, पवन जी कहले रहे जा, साचो कबो रउआ कि केहू के जान मारले बा गइनी जी। चली कौनो बात नहीं, खेरवा चल गइनी जा। बाकी दोस्त ऐसन कुछ ना होला, ई सब गाना में बा, हकीकत में ना होला हनु। हो खबो करी जा त रउआ लोगन के पता होखी जा। फिलहाल फोन लाइन पर कौनो मित्र फिर से बा। हेलो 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 नमस्कार जी, नमस्कार। का हाल चाल बा? सब ठीक है बा। अपन नाम ना बतौनी है? हमार नाम हाँ रवि सिंह। अच्छा रवि सिंह। हाँ अच्छा रवि जी बताई कौना जगह से हैं रउआ? हम पिरारी चौक। अच्छा पिरारी चौक से। साच साच कहतनी कि झूठो कहतनी भाई? साथ साथ बोले। अच्छा चली साचे बाजे के ना। अच्छा एगो बात बताई रवि जी, जवन गाना हमनी के बीच बाजी जा वही कुछ कहे के चाहतनी रउआ? ठीक है लागल। ठीक है लागल। अच्छा अब कुछ कहे के बा रउआ के कि जवन गाना बाजी रउआ याद करे के चाहे? हेलो बीचे में बउआ बोलता जी। अच्छा ये बताई कि और केहू के याद करे के बा? हाँ याद करेगा बा। केकरा के याद करे के बा? हेलो चली चल गइल बारन जा। ओसे रवि जी भी रहे जा और ऐसे पहले शायद जवन भाई रहे जा। हमनी के बीच बातचीत के सिलसिला जारी रही। फिर से कौनो मित्र फोन लाइन पर आ गइल बा, तो चलत तनी जा दोस्त लेके फोन लाइन के तरफ। हेलो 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 चलिए आइल संगतिया फिर से चल गइल बाड़न जा। दोस्त लेट ना करे के, तुरंत आई जा, बातचीत होई हमनी के बीच, फिर गीत संगीत के तरफ चलल जाई जा दोस्त। काहे कि समय कम बा और आज जब जाएम जा दोस्त तो फिर हमनी के मंगलवार के आए वो लोगन के बीच, तो काहे ना दोस्त हमनी के ढेर सारा बातचीत अब ये होखी जा। चलत तनी फिर से फोन लाइन के तरफ जौन मित्र हमनी के बीच बाड़न जा। हेलो चलिए आइल संगतिया फिर से जा चुकल बा। बाकी दोस्त अब रहल बतिया फिर से आजकल जानत तनी हमरा संपूर्ण संगतिया के बीच एक बतिया कहे के चाहते नहीं। जमाना देखी भाई कितना चेंज हो गई बा। एगो जमाना रहे जवन आज भी जितना भी हमनी के पुरान लोग बाड़न जा सब जने कहता कि एगो समय रहे जा कि आंदोलन होत रहे जा। अपना नेपाल की बात ना कहते नहीं भाई, युद्ध भइल रहे जा, काका भइल रहे ना अपन पड़ोसी देश के। लेकिन जानता नहीं भाई आज के वो आज़ादी के दिन जवन याद करके एगो हमनी के साजन भाई रहे जा, दिलीप जी रहे, संपूर्ण संगति आपस में कहत रहा कि का कहीं भाई आजकल के ज़माना देखो कितना चेंज हो गई बा। आजकल तो इतना लोग फ़ोन पर बिजी रहेला, इमो पर बिजी रहेला, व्हाट्सएप पर बिजी रहेला, फेसबुक पर बिजी रहेला, पूछी मत। सुन के हमार साजन भाई के बतिया दिलीप भाई कहता कि काहे जी, कहता तारा के पता नहीं खे साजन भाई, आजकल के ज़माना इतना चेंज हो गई बा कि जितना भी दोस्त हमनी के बीच अगर ईमो चलाई जा, व्हाट्सएप चलाई जा। चलो तनी भाई बीच में कोनो मित्र फोन लाइन पर आ गइल बा। हेलो हेलो नमस्कार जी। नमस्कार। कहाँ से हई रहुआ? हम रामपुर से। अच्छा रामपुर से हई। हल्ला काहे होता मोहल्ला में? ये किनका सर थी की तई के लागे। अच्छा मतलब आंदोलन होता का? महिला आंदोलन? बाजार सजार है नहीं तई के लागे हल्ला हो रहा है। अच्छा मतलब घाटा लागल होई केहू के ना, केहू के नाफा भी होखल होखी ना, बाजार लागल बना जी। अच्छा चली बड़ा बढ़िया। केहू के का होला भाई कि सब्जी कनी अगर दब हो जाई नु त बस दबावे में रह चला ना। चलिए उसे हमनी के बीच जवन गाना वही राखल गइल बा, रउआ के सुनावे के चाहे, दिखावे के चाहे, याद करे। लेकिन हम सबसे पहले तो आके अच्छा कथी के अब कथी के हमर परिवार है नित्तू ओकरा। अच्छा
आ दिल्ली भाई ओकरा हमरा नाम से नहीं सुनो नहीं से जाने वाला सब संपूर्ण के। चलिए बहुत बहुत धन्यवाद रवा कार्यक्रम में हमनी के संगे आईनी जा भोजपुरिया नंबर 1 में फोन लगा के साथ दीनी जा बहुत बहुत धन्यवाद दिए जा। और दोस्त अब बातचीत के सिलसिला जवन रहे जा जवन व्यस्तता के बतिया रहे जा दिलीप भाई और हमनी के साजन भाई और ढेर सारा संगतिया एक जगह बैठल रहे जा। पीछे में फोन लाइन फिर से आ गई भाई, चलो तनी फोन लाइन के तरफ। हेलो हेलो चली फिर से जा चुकल बड़न जा तरहल बतिया भाई यहाँ बिजी के बतिया होत रहे तो दिलीप भाई जवन साजन भाई के कहत रहे कि आजकल के जमाना इतना चेंज हो गईल बा कि फिर फोन आ गईल। चलो तनी फिर से फोन लाइन की तरफ। हेलो हेलो नमस्कार जी, अपन शुभ नाम बता दी। पहले साउंड कम कर ली ना तो हमारा आवाज रवा लगे ना पहुंची भाई, बता दी का भइल। हाँ नमस्ते, अपन शुभ नाम बता दी। कृष्णा जी, मनीष कुमार ठाकुर मझौरा से। अच्छा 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 मझौरा से हई रहुआ मनीष जी ना जी। अच्छा मनीष जी का हाल चाल बा? सब ठीक बा, अपन सुनाई। एकदम देखते बानी जी कैसन बानी ना। अच्छा ये बताई जवन गाना हमनी के बीच अभी बाजी जा रहा के याद करे के चाहे जा? सबसे पहले अपने के, दूसर में के मोदी जी के ना जी, और के याद करें? और विकास कन्हैया उनका और हमरा नाम से चिना वाला नहीं चिना वाला संपूर्ण श्रोता लोग के। चली कार्यक्रम में इन्हीं खातिर दिल से धन्यवाद दी। हम राउर संगतिया संगम रहो लोगन के बीचे बा दोस्त सिलसिला रहे जा बातचीत के क्रम में भाई का कहीं फोन लाइन भी हम जानत नहीं जा। इस सप्ताह के जवन कार्यक्रम आज हमनी के लास्ट डे बा, फिर हमनी के अगला सप्ताह में यानी कि फिर से आब जा मंगल के दिन रहो लोगन के बीच। ऐसे फोन लाइन पर हमार जवन साजन भाई बा बीचे में संगतिया घुसा देता, जाने तनी काहे बुलावता कि हमार जवन चुटकुला बा वो अधूरा रह जास। लेकिन दोस्त ऐसा ना हो, जाना तनी बतिया के जवन सिलसिला रहे जा फिर बीच में बड़ा घमासान बतिया होत रहे, होत बीचे में फोन आ गई। हेलो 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 नमस्कार जी। नमस्कार जी। अच्छा का हाल चाल बा राउर? सब ठीक ठाक बा। सब ठीक बा। अच्छा राउर शुभ नाम का बा? हमार नाम तेजेंद्र शाह। का कहनी है? तेजेंद्र शाह। अच्छा हमरा तो तेंदुलकर साल लागल जी, हमरा तो बुझा गईल कि दिल्ली से फोन आइल बा कि बम्बई से, पता न चल। अच्छा ये बताइए अभी जवन गाना बाजी जा रहा किनका की याद करे के चाहे? हेलो दोस्त सबके ना, संपूर्ण संघाती के ना। चली कार्यक्रम में है खातिर दिल से धन्यवाद दी। अब जा अब हमनी के जाए के समय बाबू फोन लाइन पर ना आब जा दोस्त, काहे कि फोन लाइन बंद भइल। अब चुटकुला के बारी बा, जवन चुटकुला रहे जा दोस्त रउआ भी सोचत होखे जाए इतना देर से एगो चुटकुला में लागल बड़न, लेकिन अब ले पूरा ना भइल। तो जाना तनी भाई दोनों संघाती जितना रहे जा बीच में दिलीप भाई साजन भाई सब जने बैठल रहे जा, कहत रहे कि जान तरह जवन एगो जमाना रहे जा कि आंदोलन खातिर का कहल जाला युद्ध खातिर भाई वो नोटिस पर नोटिस जात रहे जा, युद्ध होत रहे जा। लेकिन आजकल इतना लोग ईमो व्हाट्सअप मैसेंजर पर बिजी बा कि अब तो आंदोलन करे के जरूरते ना पड़ी। भाई तुरंत मैसेज लिखी जा और व्हाट्सएप पर रख दी जा कि ये SMS के इतना फैलाब कि अंग्रेज के जवन बा ना जितना भी सेना हो डर से भाग जाई सन। हनु ऐसने हमनी के बीच बतिया ओखत रहे जा, देखत रहे भाई। अब दिलीप जी और साजन जी के बतिया रहे। फिलहाल अब हमरा के दी इजाज़त, काहे कि जवन समय बा वो हमनी के लास्ट में चलाइल बानी जा। और आज के दिन रउआ लोगन के बीच कैसन गुजरल है इ त जननी ना जा दोस्त, लेकिन अच्छा गुजरल होखी। अगर ना भी गुजरल होई त अच्छा का बताई भाई। दिलीप भाई कहता कि हमारे एकदम अच्छा बा। चली भाई रउआ लोगन के भी अच्छा होखी, बस यही आस के साथ। और यह वक्त से रउआ फिर मंगल तक रउआ एकदम मंगल में रही जा। हम आए जा फिर मंगल रउआ लोगन के बीच कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 लेके। बस देखत रही जा अपन टेलीविजन और बस असही झूमत रही जा। दी हमरा की इजाज़त, नमस्कार।